नावकाथा गामिनि लामाखौ फोसाबनानै होदों मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारी बिथाङा। बायहाटा सारियालिनिफ्राय बाङालिपारा थांग्रा PWD लामानि गेजेराव थानाय नावकाथा गामिनि लामानि गाज्रि थासारिखौ फोसाबनानै होदों मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारी बिथाङा। तामुलपुर जिल्लानि नावकाथा सुख्लायनि गाहाय PWD लामाया बायफ्लेलांनानै सोमजिनाय गिदिर गिदिर फुख्रिया फरायसालिफोराव थांलाय फैलाय खालामनाय, हान्था मेला खालामनायाव थांलाय फैलाय खालामनाय आरो गारि मटरनि थाखाय गोब्राब जेंना नुजाथिदोंमोन। जायनि थाखाय बे ओनसोलनि सुबुंफोरा गोबां दुखु खस्थ' सहायनांनो गोनां जायोमोन। बे थासारिखौ नुनानै जायगानि सुबुंफोरा जायगानि MCLA एबा मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारी बिथांखौ लामानि जेंनाखौ सुस्रांना होनो थाखाय खावलायदोंमोन आरो रायजो राजाफोरनि खावलायनाय लेखायैनो मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारी बिथाङा दिनै नावकाथायाव गिदिर गिदिर फुख्रि जानानै थानायखौ गावनि रां खरसा खालामनानै बायफ्लेलांनाय लामानि 1 किल'मिटारसो बाहागोखौ फोसाबनानै होयो। माने सारनि नुनायाव सारा जिहेतु बे लामाजों हान्थिबाय थायो, हान्थिबाय थानायाव जिहेतु लामायाथ' गभर्नमेन्ट मथे प्रसेस जागासिनो जिहेतु जागोन नालाय, ओमफ्राय थेवबाबो दा सोलिनो थाखाय जिहेतु थांलाय फैलाय उसुबिदा जायो, गोबाङानो गोबां उसुबिदायाव गोलैयो, बेमारि लांनाय लाबोनायावबो उसुबिदा गोलैयो, फैनाय माबानायाव। ओंखायनो सारा गावनि हायाबाबो जिहेतु बिनि आसुनि थाया, बाखि मा आसुनि जेबो गैया, थेवबाबो गावनि जा एसे गावनि पकेटनिफ्राय जि हायो गावनि दरमाजोंबाबो माबाजोंबाबो मिलायनानै एसे एनै जिखिनि जोंनाव गोथौ गोथौ जाना दङ, जेयाव जों बारनो एसे उसुबिदा जायो लामा गारि सालायनो, बेफोरखौ गासैखौबो एसे मेरामति खालामनायनि राहा लामा होदों आरो बेखौ जों एसे नायगासिनो दङ। आरो बे लामायानो जोंना मेन लामा नालाय थांलाय फैलायाव। माला बे लामाया आबुं महर जाफुंगोन, सरकारा माला लुफुंगोन बे लामाखौ? दा बुंनाय मथेथ' बे आराम्भ खालामसिगोन खामानिखौ, जिहेतु एसे दा दैज्लां बोथोर नालाय, दैज्लां बोथोराव खामानि मावनायाव एसे उसुबिदा जायो आरो जिहेतु खामानिया स्टेटनिफ्राय जागोन नालाय बियो, बेयाव गेजेराव इलेकसन थांबाय पन्सायतनि, बेनि थाखाय एसे खामानि प्रसेस मावनायाव एसे गोबाव जायो। माखासे खामानियाथ' जागासिनो दा, ओंखायनो जिहेतु दा सोलिथ'नो थाखाय जों थांलाय फैलायाव जाहाथे एसे उसुबिदा जाया, बेनि थाखाय बेखिनिखौ बियो गावनि आखाइनिफ्राय बेखिनिखौ खस्थ' खालामनानै गारनो माबेसिम दा जों बेखौ बे ओरैनो गासै जिथु जों सुवापुर साइडनिफ्राय जिथु माबासिम गान्धी चौकसिम जिथु जि गोथौ दङ, बेखिनिखौ जों गासैखौबो एसे गारगासिनो आरो बेखौ मिलायलांगासिनो। ইতিমধ্যে আমি সকলোৱে জানো যে বাইহাটা চাৰিআলিৰ পৰা বগামাটিলৈকে আমাৰ এই পথছোৱা ইতিমধ্যে পথছোৱাৰ কাম চলি আছে। প্ৰায় 25 কিলোমিটাৰতকৈ অধিক ৰাস্তা ইতিমধ্যে সমাপ্ত হৈছে। তাৰপিছত গান্ধী চকৰ পৰা বগামাটিলৈকে কিছু বিষানুগতিৰ বাবে আমাৰ চেংচন হোৱাত কিছু পলম হৈছিলে। তথাপিও আজিৰ পৰা প্ৰায় 4 মাহ আগত অসম বিধানসভাৰ সন্মানীয় অধ্যক্ষ বিশ্বজিৎ দৈমাৰী ডাঙৰীয়াৰ তত্বাৱধানত গান্ধী চকৰ পৰা বাঙালীপাৰালৈকে যেতিয়ালৈকে ৰাস্তাটো সম্পূৰ্ণ নহয় তেতিয়ালৈকে ৰাইজৰ যাতে অসুবিধা নহয় চলন ফুৰণত, তাৰ বাবে মটৰেবলৈ ইতিমধ্যে ব্যৱস্থা কৰিছিল। কিন্তু আমি সকলোৱে জানো যে আমাৰ এই ৰাস্তা ইমানেই ব্যস্ত ৰাস্তা যে ইয়াত ওদালগুৰিৰ পৰা ইপিনি নাগৰিচুলিৰ পৰাও এই ৰাস্তাৰে মানুহ গুৱাহাটীলৈকে অহা যোৱা কৰে আৰু গড়েশ্বৰলৈকেও অহা যোৱা কৰে। আৰু সকলোতকৈ ডাঙৰ কথা যে আমাৰ এই ৰাস্তাৰে গুৱাহাটীত এতিয়া বৰ্তমানলৈকে যিবিলাক নিৰ্মীয়মান ডাঙৰ ডাঙৰ অট্টালিকাই হওক বা ফ্লাইঅভাৰেই হওক, আমাৰ এই ৰাস্তাৰে সেই ডাম্পাৰসমূহ চলন ফুৰণ কৰে। তো ডাম্পাৰৰ যি সংখ্যা, এই ৰাস্তাৰ যিটো সমতা তাতকৈ হয়তো বেছি হৈ যোৱাৰ কাৰণেও সোনকালে এই ৰাস্তাটো যিমান দিনলৈকে থাকিব লাগিছিলে সিমান দিনলৈকে হয়তো থকা নাই। কিন্তু আমি দেখিবলৈ পাইছোঁ এতিয়া যে এই গান্ধী চকৰ পৰা বাঙালীপাৰালৈকে এই ৰাস্তাটো বৰ্তমান খুবেই বিধ্বস্ত হৈছিলে আৰু এই বিধ্বস্ত হোৱা ৰাস্তাৰ প্ৰতি ৰাইজৰ যি দুখ, এই দুখটো বুজি পাই সন্মানীয় BTR চৰকাৰ EM ৰনেন্দ্ৰ নাৰ্জাৰী ডাঙৰীয়াৰ তত্বাৱধানত যোৱা সোমবাৰৰ পৰা ইতিমধ্যে এই ৰাস্তাটোত চেইন কেবল দিয়াৰ কাম আৰম্ভ হৈছে।
যোৱা সোমবাৰৰ পৰা দিছে, যোনদিনাখনে দিছে সিদিনাৰ পৰাই বৰষুণ আৰম্ভ হৈছে। তো বৰষুণ আৰম্ভ হোৱাৰ ফলত ৰাস্তাত চেইন কেবল দিব পৰা অৱস্থা হোৱা নাই, কিয়নো যি শিল কুঁৱৰী আছে সেই শিল কুঁৱৰীসমূহত ইতিমধ্যে গোটেইখিনি পানী ভৰপূৰ হৈ আছে। তো পানী ভৰপূৰ হৈ থকাৰ কাৰণে তাৰ পৰা চেইন কেবল উঠাই আনিব পৰা যোৱা নাছিলে। আৰু যোৱাকালিৰ পৰা যিহেতু ইতিমধ্যে অকণমান বৰষুণ গৈছে, তো আজিৰ পৰা আকৌ আমি ইয়াত চেইন কেবল দিয়াৰ ব্যৱস্থা কৰিছে। কিন্তু বিৰোধী পক্ষই এই যি মাজত 3 দিন গেপ হৈ থাকিলে, এই 3 দিন গেপ হৈ থকা সেই সুযোগটো লৈ পেলাই তেখেতসকলে আকৌ ইয়াত নতুনকৈ ৰাজনীতি কৰিবলৈ ওলাই আহিছে। আমি তেনেকুৱা ধৰণৰ ৰাজনীতি নকৰিবলৈ তেখেতসকলক আমি সকীয়াই দিছোঁ। সাধাৰণ জনসাধাৰণৰ সহায় হোৱাকৈ যদি তেখেতসকলে সঁচাকৈ যদি সমাজৰ হকে কাম কৰিবলৈ আছে, বহু এনেকুৱা বান বিধ্বস্ত লোক এতিয়াও তেওঁলোকৰ দিনতে গৃহহীন হৈ থকা অৱস্থাত আছে। তেখেতসকলৰ ওচৰত গৈ তেখেতসকলে সহযোগ কৰক, সহযোগিতা কৰক, আমিও ভাল পাম। আমি যিহেতু চৰকাৰী পক্ষত আছোঁ, চৰকাৰী পক্ষক তেখেতসকলে সহযোগ কৰক, তাত আমি তেখেতসকলক ভাল পাম। কিন্তু আমি যেতিয়া ইনিচিয়েটিভ এটা লৈছোঁ চৰকাৰখনৰ যিহেতু অংশীদাৰ হিচাপে, তো ইয়াত আমাক সহযোগ কৰাৰ পৰিৱৰ্তে তেখেতসকলে ইয়াত ৰাজনীতি কৰিবলৈ নামি আহিছে। আমি সকলো গন্ধ পাইছোঁ, যিহেতু নিৰ্বাচন সমাগত, ইমান দিনে 4.5 বছৰেতো বিৰোধী পক্ষ এইটো একো ইয়াত ইছ্যুৱে নাই, ইয়াত অকল ইছ্যু যদি ডাঙৰ ইছ্যু আছে, আমাৰ এই ৰাস্তাখনৰ অকণমান ইছ্যু আছে। এই ৰাস্তাটো ইতিমধ্যে অসম চৰকাৰৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আমাৰ এই ৰাস্তাটো বাইহাটা চাৰিআলিৰ পৰা ইতিমধ্যে বঙামাটিলৈকে হোৱাৰ ব্যৱস্থা চলি আছে, আৰু খুব কম দিনৰ ভিতৰতে এই ৰাস্তাটো সম্পূৰ্ণ হ'ব। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रोडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा BM भकेशनेल इन्स्टिटिउटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल रिकर्ड साइन्स, BSS डिप्ल'मा इन EEG and EMG Technology, BSS Diploma in Critical Care Management, BSS Diploma in Hospital Waste Management, BSS Diploma in Hospital Infection Control and Prevention, BSS Diploma in First Aid and Patient Care, BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping, Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो लोगोसे Office Management Courses, Computer Courses आरो Communicative and Soft Skill Education कोर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM भकेशनेल इन्स्टिटिउटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।